नमस्कार। आज भिडियो रे आमे माने केते गुटिए प्रश्न डिस्कशन करिबा जो गोटाक आसंता आरआई एग्जाम रे पढ़िबार संभावना अछि। यह सब होची जनरल अवेयरनेस क्वेश्चन, तेणुकर ये क्वेश्चन गुड़िक भल भाव बुझा चेष्टा करूँ। आउ जदि मो चैनल को सब्सक्राइब करना ताले चैनल को सब्सक्राइब करदेवे, जहाद्वारा मु प्रैक्टिस सेट आनिबी, मॉडल प्रैक्टिस सेट, जहाँ आपणकर भल भाव परीक्षा को किपरि प्रिपेयर करेंगे ताहा आपको साहाय्य करिवो। देखंतु एक नंबर प्रश्न देछि कोन वैदिक जुगरे छात्र मानकर शिक्षा पाई निम्नोक्त केउं व्यवस्था थिला। ए रे देछि गुरुकुल व्यवस्था, ई रे देछि चाटशाली व्यवस्था, सी रे देछि विद्यालय व्यवस्था, आ डी रे देछि उपरोक्त समस्त। वैदिक जुगरे छात्र मानकर शिक्षा पाई गुरुकुल व्यवस्था थिला। मन रखिबे को व्यवस्था थिला ना गुरुकुल व्यवस्था थिला वैदिक जुगरे। सेपरि 2 नंबर देछि कोन जैन धर्मर धर्मग्रंथर नाम कोन। जैन धर्मर जो धर्मग्रंथ अछि तार नाम कोन पचारछि। एटी 4टी ऑप्शन देछि। ए रे देछि वेद, बी रे देछि त्रिपिटक, सी रे देछि अंग, आ डी रे देछि उपरोक्त केही नुहे। मन रखिबे एहार उत्तर होचे सी, जहा होछि अंग। जैन धर्मर धर्मग्रंथर नाम कोन ना अंग। एबे आस 3 नंबर प्रश्नटी जानिबा। 3 नंबर प्रश्न देछि कोन भारतर नूतन संविधान निम्नोक्त केउं समयरु कार्यकारी हेउअछि। ए रे देछि 1947 मसिया जनवरी 26 तारिख रु, ई रे देछि 1947 मसिया अगस्त 15 तारिख रु, सी रे देछि 1950 मसिया जनवरी 26 तारिख रु, आ डी रे देछि 1950 मसिया अगस्त 15 तारिख रु। से कहला भारतर नूतन संविधान जो हेतिला निम्नोक्त केउं समयरु कार्यकारी हेउअछि। यार उत्तर होछि कोन एई गोटाक, जो गोटाक एटा अछि बी आ एटा अछि सी। यार उत्तर सी हबो। 1950 मसिया जनवरी 26 तारिख। 1950 मसिया जनवरी 26 तारिख रु नूतन संविधान कौन है कार्यकारी हेउअछि। सेपरि 4 नंबर प्रश्न देछि कोन आम देशर निम्नोक्त किए सर्वोच्च शासनकर्ता अटन। ए रे देछि कोन प्रधानमंत्री, बी रे देछि राष्ट्रपति, सी रे देछि उपराष्ट्रपति एवं डी रे देछि कौनसिटी नुहे। यार उत्तर हबो कोन बी। बी होछि कोन राष्ट्रपति। आम देशर राष्ट्रपति होउछन्ति कोन सर्वोच्च शासनकर्ता। ताले यार उत्तर हबो बी, राष्ट्रपति हबो। सेपरि 5 नंबर प्रश्नर उत्तर देछि कोन संविधानर निम्नोक्त केते धारा रे भारत को एक जनमंगल राष्ट्र भावे वर्णना करा जायछि। ए रे देछि कोन धारा 39, बी रे देछि धारा 37, सी रे देछि धारा 38, आ डी रे देछि कोन धारा 40। आर उत्तर होछि कोन ना सी हबो उत्तर, जो गोटा होछि कोन धारा 38। संविधान निम्नोक्त धारा 38 रे भारत को एक जनमंगल राष्ट्र भावे वर्णना करा जायछि। 6 नंबर प्रश्नर उत्तर देछि कोन पृथ्वीर केंद्र रे तापमात्रा डैश डिग्री सेंटीग्रेड। पृथ्वीर केंद्र रे तापमात्रा केते डिग्री सेंटीग्रेड पचारछि। ए रे दे देछि कोन 1000 डिग्री सेंटीग्रेड, बी रे देछि 1500 डिग्री सेंटीग्रेड, सी रे देछि 1800 डिग्री सेंटीग्रेड, आ डी रे देछि 2000 डिग्री सेंटीग्रेड। यार उत्तर हबो कोन ना डी हबो यार उत्तर, जहाँ होछि 2000 डिग्री सेंटीग्रेड। मन रखिबे पृथ्वीर केंद्रर तापमात्रा 2000 डिग्री सेंटीग्रेड हेबो। 7 नंबर प्रश्नटी देछि कोन भू अभ्यंतरर घनत्व और गठन संबंध रे सूचना काहा माध्यम रे आमे पाइताउ। ए रे देछि भूकंप तरंगर गतिवेग और गतिपथ, बी रे देछि भू अभ्यंतरर भौतिक लक्षण, एटा को बी कर दबा, सी रे देछि कोन तापमात्रा और चाप, डी रे देछि उपरोक्त समस्त। मन रखिबो एहार उत्तर होछि कोन डी ना भूकंप तरंगर गतिवेग और गतिपथ द्वारा मध्य आमे सूचना पाइथाउ भू अभ्यंतरर घनत्व गठन विषय रे। सेमति भू अभ्यंतरर भौतिक लक्षण जोगु मध्य आमे सूचना पाइथाउ। आउ कोन तापमात्रार ओ चाप, तापमात्रा एवं चापर जोगु मध्य आमे भू अभ्यंतरर गठन आ घनत्व विषय मध्य सूचना पाइथाउ। तेणुकर यार उत्तर हबो कोन उपरोक्त समस्त। एबे 8 नंबर प्रश्नटी देखिबा। 8 नंबर प्रश्न कोन भारत रे समय राति 8:15 होइथिले पाकिस्तान रे समय केते होइथाय।
ମାନେ ଭାରତରେ ଯଦି ରାତି 8ଟା ସମୟ ହୋଇଛି ତାହେଲେ ପାକିସ୍ତାନରେ ସେତେବେଳେ ସମୟ କେତେ ହୋଇଥାଏ? ଏରେ ଦେଇଛି 7ଟା 45 ହେଇଥିବ, ବିରେ ଦେଇଛି 8ଟା, ସିରେ ଦେଇଛି 8ଟା 30 ହେବ, ନା ଡିରେ ଦେଇଛି 8ଟା 45 ହେବ। ମନେ ରଖିବ ଏହାର ଉତ୍ତର ହେଉଛି ଏ। ମାନେ 8ଟା 15 ଯଦି ହୋଇଥିବ ଭାରତରେ, ପାକିସ୍ତାନରେ ହେଇଥିବ କେତେ? ନା 7ଟା 45 ହୋଇଥିବ। ମନେ ରଖିବ ଏହାର ଅର୍ଥ ମନେ ରଖିବ ସବୁବେଳେ ଭାରତରେ ଯେତିକି ସମୟ ହେଇଥିବ ତାର ଅଧଘଣ୍ଟା ପୂର୍ବ ହେଇଥିବ ପାକିସ୍ତାନ ସମୟ। 9 ନମ୍ବର ଦେଇଛି କ'ଣ? କେଉଁ ଚାପ ବଳୟର ବାୟୁ ସର୍ବଦା ନିମ୍ନଗାମୀ? ଏରେ ଦେଇଛି ନିରକ୍ଷୀୟ ଲଘୁଚାପ ବଳୟ, ସିରେ ଦେଇଛି ଉପକ୍ରାନ୍ତୀୟ ଗୁରୁଚାପ ବଳୟ, ବିରେ ଦେଇଛି ପେରୁଦେଶୀୟ ଗୁରୁଚାପ ବଳୟ, ଆଉ ଡିରେ ଦେଇଛି ଉପମେରୁଦେଶୀୟ ଗୁରୁଚାପ ବଳୟ। କାହା ଯୋଗୁଁ କେଉଁ ଚାପ ବଳୟର ବାୟୁ ସର୍ବଦା ନିମ୍ନଗାମୀ? ପ୍ରଶ୍ନ ଦେଇଛି କ'ଣ? କେଉଁ ଚାପ ବଳୟର ବାୟୁ ସର୍ବଦା ନିମ୍ନଗାମୀ? ମନେ ରଖିବ ଏହାର ଉତ୍ତର ହେଉଛି ସି, ଯାହା ହେଉଛି ଉପକ୍ରାନ୍ତୀୟ ଗୁରୁଚାପ ବଳୟ। ଏ ଉପକ୍ରାନ୍ତୀୟ ଗୁରୁଚାପ ବଳୟର ବାୟୁ ସର୍ବଦା ନିମ୍ନଗାମୀ। 10 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନଟି ଦେଇଛି କ'ଣ? ପାନୀୟ ଜଳର କେତେ ଶତକଡ଼ା ମେରୁ ଅଞ୍ଚଳରେ ଥାଏ? ଏ ଯେଉଁ ପାନୀୟ ଜଳ ଆମର ଅଛି ତାହାର କେତେ ଶତକଡ଼ା ମେରୁ ଅଞ୍ଚଳରେ ଥାଏ? ଏରେ ଦେଇଛି କ'ଣ? 67.8%, ବିରେ ଦେଇଛି 65%, ସିରେ ଦେଇଛି 68.7%, ଆଉ ଡିରେ ଦେଇଛି କ'ଣ? 30%। ଏହାର ଠିକ୍ ଉତ୍ତର ହେଉଛି କ'ଣ? ସି ହେବ, ଯେ 68.7% ହେଉଛି କ'ଣ? ପାନୀୟ ଜଳ ମେରୁ ଅଞ୍ଚଳରେ ଥାଏ। 68.7%। ଏପରି 11 ନମ୍ବର ଦେଇଛି କ'ଣ? ଜଳ ଆଇନ କେଉଁ ମସିହାରେ ସଂଶୋଧନ କରାଗଲା? ଏରେ ଦେଇଛି 1976 ମସିହା, ବିରେ ଦେଇଛି 1908 ମସିହା, ସିରେ ଦେଇଛି 1978 ମସିହା, ଆଉ ଡିରେ ଦେଇଛି 1980 ମସିହା। ତାହେଲେ ଆ ଭିତରୁ ଜଳ ଆଇନ କେବେ ସଂଶୋଧନ କରାଗଲା? ନା ଏହାର ଉତ୍ତର ହେଉଛି କ'ଣ? ବି, ବା 1908 ମସିହାରେ ଜଳ ଆଇନ ସଂଶୋଧନ କରାଗଲା। ସେହିପରି 12 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନରେ ଦେଇଛି କ'ଣ? ନିମ୍ନ କେଉଁ ସ୍ଥାନରେ ତାପମାତ୍ରା ଅଧିକ? ଅରଣ୍ୟରେ ଏରେ ଦେଇଛି, ସିରେ ଦେଇଛି ନଦୀ ଅବବାହିକାରେ, ବିରେ ଦେଇଛି ସମୁଦ୍ର ଉପକୂଳରେ, ଡିରେ ଦେଇଛି କ'ଣ? ବାଲୁକାପୂର୍ଣ୍ଣ ବା ପଥୁରିଆ ଅଞ୍ଚଳରେ। ତାହେଲେ କେଉଁ ଅଞ୍ଚଳରେ ତାପମାତ୍ରା ସବୁଠାରୁ ଅଧିକା? ଏହାର ଉତ୍ତର ହେଉଛି ଡି, ଯେଉଁଠି ବାଲି ଥିବ ବା ପଥର ଥିବ ସେ ଜାଗାରେ ତାପମାତ୍ରା ସବୁବେଳେ ଅଧିକ। ସେହିପରି 13 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନରେ ଦେଇଛି କ'ଣ? ସମସ୍ତ ପୃଥିବୀକୁ ଡ୍ୟାସ୍ଟି ସମୟ ମଣ୍ଡଳରେ ବିଭାଜନ କରାଯାଇଛି। ସମସ୍ତ ପୃଥିବୀକୁ ଡ୍ୟାସ୍ଟି ସମୟ ମଣ୍ଡଳରେ ବିଭାଜନ କରାଯାଇଛି। ଏରେ ଦେଇଛି 24ଟି, ସିରେ ଦେଇଛି 15ଟି, ବିରେ ଦେଇଛି 20ଟି, ଡିରେ ଦେଇଛି 22ଟି। ଏହାର ଉତ୍ତର କ'ଣ ହେବ? କ'ଣ? ଏ, ବା 24ଟି। ସମଗ୍ର ପୃଥିବୀକୁ 24ଟି ସମୟ ମଣ୍ଡଳରେ ବିଭାଜନ କରାଯାଇଛି। ସେଠି 14 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଦେଇଛି କ'ଣ? ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କିଏ ରାଜ୍ୟର ବରିଷ୍ଠତମ ପ୍ରଶାସନିକ ଅଧିକାରୀ? ଏରେ ହେଉଛି ମୁଖ୍ୟ ଶାସନ ସଚିବ, ବିରେ ହେଉଛି ଗୃହ ସଚିବ, ସିରେ ଦେଇଛି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ, ଆଉ ଡିରେ ଦେଇଛି ରାଜ୍ୟପାଳ। ଏହାର ଉତ୍ତର ହେବ କ'ଣ? ନା ଏ ହେବ ଏହାର ଉତ୍ତର, ମୁଖ୍ୟ ଶାସନ ସଚିବ। ଏହାର ଉତ୍ତର ଏ ହେବ, ମୁଖ୍ୟ ଶାସନ ସଚିବ। 15 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଦେଇଛି କ'ଣ? ଲୋକସଭାର କାର୍ଯ୍ୟକାଳକୁ କେଉଁ ସମୟରେ ବଢ଼ାଯାଇପାରେ? ଏରେ ଦେଇଛି ଦେଶରେ ବନ୍ୟା ବା ମରୁଡ଼ି ହେଲେ, ସିରେ ଦେଇଛି ନିର୍ବାଚନରେ କୌଣସି ଦଳ ସଂଖ୍ୟା ଗରିଷ୍ଠତା ନହେଲେ, ବିରେ ଦେଇଛି ଜରୁରୀ ପରିସ୍ଥିତିରେ, ଡିରେ ଦେଇଛି ଉପରୋକ୍ତ କେଉଁଟି ନୁହେଁ। এই 15 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ହେବ କ'ଣ? ନା ଜରୁରୀ ପରିସ୍ଥିତିରେ। କେତେବେଳେ ଲୋକସଭାର କାର୍ଯ୍ୟକାଳକୁ କେଉଁ ସମୟରେ ବଢ଼ାଯାଇପାରେ? ଏହାର ଉତ୍ତର ହେଉଛି କ'ଣ? ଜରୁରୀ ପରିସ୍ଥିତି ସମୟରେ ଲୋକସଭାର କାର୍ଯ୍ୟକାଳକୁ ବଢ଼ାଯାଇପାରେ। ଏହା ଥିଲା 15ଟି ପ୍ରଶ୍ନର ପ୍ରଶ୍ନ ଉତ୍ତର, ସେଟ୍ର ପ୍ରଶ୍ନ ଉତ୍ତର। ଆପଣମାନେ ଯଦି ମୋ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନାହାନ୍ତି ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦେବେ। ମୁଁ ପୁଣି ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓରେ ଆଉ ଗୋଟେ ସେଟ୍ ନେଇକି ଆସିବି। ରହୁଛି, ନମସ୍କାର। ମନ ଦେଇ ପାଠ ପଢ଼ନ୍ତୁ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ।